ओम नमो भगवते वासुदेवाय। जय श्री कृष्ण। राधे राधे। नमस्कार दर्शक बंधुरा, आज बृहस्पतिवार माँ लक्ष्मीर विशेष आराधनार दिने एक विशेष लक्ष्मी मंत्र निये आमरा आपनादेर सामने हाजिर हयेछि। बंधुरा, आजकेर एई लक्ष्मी मंत्रटी शास्त्रानुसारे लक्ष्मी देवीर सर्वश्रेष्ठ मंत्र एवं सिद्धिदायक मंत्र। बला हयेছে যদি কোনো ভক্তের হঠাৎ কোনো অর্থের প্রয়োজন হয়ে পড়ে বা সংসার থেকে দরিদ্রতাকে সে দূর করতে চায় অথবা কোনো আর্থিক সমস্যা এসে পড়ে, তাহলে সেই ভক্ত যদি আজ বৃহস্পতিবার থেকে শুরু করে মাত্র 21 দিন এই মন্ত্রটি 108 বার করে শুধু শ্রবণ করতে পারে, তাহলে সে সেই আর্থিক সমস্যাগুলো থেকে খুব দ্রুত মুক্তি পেতে পারে। মন্ত্রটি কেউ যদি তার বাড়িতে লাউড স্পিকারে চালিয়ে রাখতে পারে, তাহলে সেই বাড়ি থেকে দরিদ্রতা খুব তাড়াতাড়ি দূর হয়ে যায়। সেই গৃহে মা লক্ষ্মী স্থিরভাবে বাস করে। তাই আজ আপনারা আমাদের এই ভিডিওতে সেই মা সিদ্ধলক্ষ্মীর বিশেষ মন্ত্রটি 108 বার পাঠ শুনবেন। আপনারা আজ বৃহস্পতিবার থেকে শুরু করে টানা 21 দিন দিনের যে কোনো সময় মন্ত্রটি 108 বার করে এই পাঠ শুনতে পারে। এই পাঠ শ্রবণের কিছুদিনের মধ্যেই আপনি দেখবেন আপনার বিভিন্ন উৎস থেকে টাকা আসা শুরু করেছে। আপনার অর্থভাগ্য পুরোপুরি বদলে গেছে। মন্ত্রের ফলাফল দেখে আপনি নিজেই অবাক হয়ে যাবেন। তবে বন্ধুরা, মন্ত্রটি কিন্তু আপনাকে 108 বার করেই শ্রবণ করতে হবে এবং টানা 21 দিন শ্রবণ করতে হবে, নয়তো মন্ত্রটি কিন্তু পূর্ণ ফল আপনাকে প্রদান করবে না। তাহলে আসুন বন্ধুরা, আর কথা বেশি না বাড়িয়ে আমরা এবার 108 বার শ্রবণ করি সেই মা সিদ্ধলক্ষ্মী বিশেষ মন্ত্রটি। ওং শ্রীং হ্রিং ক্লিং শ্রীং সিদ্ধলক্ষ্মী নমঃ। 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 ওং শ্রীং হ্রিং ক্লিং শ্রীং
सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं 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 सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं
सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मै नमः।